हेलो। दुर्गेश के बाप बोलत हस का? नहीं, ओकर बड़े भैया बोलत हंव। मैं स्कूल के प्रिंसिपल बोलत हंव, जल्दी आओ स्कूल। अरे त बताहू सर, का होगे बताहू? अरे आबे तब बताहूं ना जी। हाँ हाँ, ये तो तुरंत आत हंव मैं, तुरंत आत हंव। अपन माँ बाप हा अपन लइका ला पढ़ाए बर भेजथे, अउ तोर भाई हा गुंडागर्दी करत हे। इही संस्कार दे हे? देख ओकर नाती के माथा ल फोड़ दे हे तोर भाई हा। हाँ बे, हैं? अबे रोगहा साला, का करा रहे तोर में, हैं? हैं? के बार ले समझा के भेजे रहेंव बे? ए कका, माफ करबे, माफ करबे, तोर नाती के माथा फूट गे, एकर तरफ से मैं माफी मांगत हंव भाई। कैसे सेवक? हाँ। हैं? ते बे, साले खुद से चड्डी ते पहने नहीं सकत हो, गुंडागर्दी करत हस बे, हैं? साले बता, बता एकर माथा ल काबर फोड़े? एक मिनट सर, बता, बता नहीं ढुलाई डरहूं तो, बता। बोल ना। पूछ लवली काबर लवलेटा दिसे। हे प्रभु। हे प्रभु। साले तू लवली कोन हे सर, लवली कोन हे? सेवक के नतनीन हरे। लल्ली नानी प्यार से लवली कहिथे।